त शादी बिहा के दूसरा भाग ए मेर ला चालू होथे। कंचो, ए कंचो, बाहिर निकल ना गा, ए दे सगा मन आए हे तोर टूरी ला देखे। हाँ, कोन रे साले बिन्हे बिन्हे ला दिमाग खराब करे, साले मुहटा मा कुकुर सही भूंकत हे, रहा तो साला डंडा मा खेदाय मन ला, कोन हे त। हमन कुकुर नो हन गा दादा। कंचो, बाहिर निकल ना गा, तोर टूरी बर सगा लाने हन गा हमन। का होगे जी बिन्हे बिन्हे ले तुहू मन, सगा देखे आए हन कथा। ए मुरारी, कइसे आज मुर्रा बेचे नइ गे हस गा? अउ गप्पू, तहू गुपचुप बेचे नइ गे हस आज? त दूनों झन आज कोन सगा लेके आए हे गा? अउ कोन गाँव के ए मन? त सब ला इच करा पूछबे, धन घरो ती बलाबे सगा मन ला। घाम म देखत हस बिचारा मन करा तप करत हेवय। माफ कर दो, माफ कर दो। चला, चला, अंदर ती चला, आवा, आवा, आवा। ए, चल ना गा बाबू, चली गा अंदर गा, बुलात हे गा, जल्दी। हाँ, चला जी, चला जी, सगा मन, चला अंदर, चला अंदर, अंदर चल के बात करबो, चला। लेवा त सगा, ए करा बैठा तुमन आराम से, मैं तुमन बर पानी वा के व्यवस्था करत हूँ, चाय ठंडा वा के। लेवा हो फांदा झन करा, ठंडा वा चाय वाला हमन अभी का पीबो सोझे। लेवा लइका ला हमन ला बता देता बस, तहाँ के नइ लागतिस हो। लेवा त, कहत हवा त, लेवा चला भई, नइ लाना त वैसे भी चीनी वा खतम हो गे हवय, वो चीनी सीनी सब महंगा हो गे हवय। लेवा त मैं ह लइका ला बुलात हूँ, ठीक है। हे, कइसे अलकरहा हो तुहू ह, चाय वा पूछत रहिसे, अब ठंडा वंडा त अब मंगवा लेता ना, ओमा का हे, हल इही बहाना हमू मन पिए सिए बर पा जा रहतेन त तुहू ह हो एकदम बिगाड़ देया, कइसे सगा त। लेवा ना भई के तुमन चुपा गा, आने घर म आके इसने कलंक नइ करे गा, काय चाय ठंडा बर तुमन मर जात हवा सफा, जी छुट्ठा चकस लागत हे तुहू मन ला दूनों झन देखत हव त। लेवा गा, आवा बैठी ए करा आराम से सोफा म मस्त। बेटी, जा जल्दी तैयार होके आओ, सगा मन आए हवय, जल्दी जा, जा जल्दी तैयार होके आ बेटा, जा, जा, जा। पानी वा लेके निकल जा सगा बर। बाबू देख, मैं पथरा म फेंक के मार रहा जाने बेलना वेलना म तोला। त दिमाग मत खराब कर मोर बाबू, मैं बिहा नइ करा कहत हँव ना, त तोला एक बार म समझ नइ आते। ए बेटा, उसने नइ कहे वो, सब ला बिहा करे बर लागथे वो। अब सगा मन आए हवय, अउ ए करा तैं ह ना इज्जत के मोर भाजी पाला मत कर बेटा, तैं ह जा वो पानी लेके निकल जा तैं ह। पहुना हे ते मन सुन डारही बेटा, त ओमन ला कइसे लागही ले तो बता, हई जा ना वो पानी लेके निकल जल्दी भइगे। बाबू, तैं मोर दिमाग ला मत खराब कर गा, मैं तो तहू ला बेलना म फेंक के मार दहा। अब ए सगा वगा मन आए हे, कोई तेला मैं चिन्हा नहीं, कोन गाँव के ना कोन गाँव के, मैं झड़क झुड़कान दहा बाबू, एमन ला खेद दे चुपचाप। ए, बाबू, बाबू, घर चली गा, मारही काय गा, हमन ला खेदबो कहत हे गा, मारही काय गा। गुरु, गुरु, कइसे घर म लाने हा हो? तुहू ह, या तो टूरी ह सफा बौरा गे हे हो, या तो बिहाच नइ करना कहत हे। दादा हमी मन ला मारही काय? चली निकली दादा, कइसे घर म लाने हे तुहू हो? ए, तुई मन का जी, सगा जी, हई, मोला देखिया हे का जी? अब, नहीं नोनी, नहीं नोनी, हमन के ना गरवा गंवा गे रहिस हो, त पूछे आ रहे ने, एमन जगह कि ओ गरवा वाला हमन के देखे हे का, वा का के पूछा हे नो, हमन सगा नहीं आए नो, नोनी सगा नहीं आए नो। लेवा त हो, कंचो हमन चलत हन, ठीक हे, गरवा वा मिलही त बता दहा, कहूँ ती देखिया त, लेवा त हमन चलत हन भइगे। देखे हो बेटी, ओ दे, तोर गोठ ला सुन डारिस अउ भाग गे सगा मन डर्रा के। तहूँ हो, कइसे करबे ना त तेला तईच ह जान, ए तोर दाई ह जाने अउ। बाबू, मैं आने टूरा ल प्यार करथंव। मैं ए असने असने आलतू फालतू मन ला राह चलते कोई ला बिहा नइ करंव, मैं पहिली बतात हंव। मैं जेला पसंद करथंव, ओइच ला करिहां, अउ मोला ओकरे संग बिहा करवाहा तुमन, तेला मैं जानथंव। बात खतम। सफा भाग गे का जी, दिखतच नइ हे, कहाँ गिस त, कहाँ गिस त सगा मन। लेवा भइगे, चला चल दिस त। तुहूँ ह हो महाराज, कइसे कइसे घर म लेगे रहा, एको ठा बने नइ लागिस मोला तो। चला, अउ बने घर देखावा एको ठा। चला ना हो, कतका सगा हे तुँहर बर, कतका लइका परे हमर गाँव म, चला तुँहला देखाबो। एको ठा नइ नासे नइ सका। ए दारी के लेगिहा तेमा खुश हो जाहा देख के। लेवा त गुरु, बढ़िया घर म लेगिहा हो तुहूँ ह। ए दारी फंसोई दे रहा दादा, मार खा जा रहतेन हमन तो सफा। लेवा तो हो, ए दारी तुँहला एकदम मस्त लइका देखात हवं, बढ़िया कमाथे खोंड़थे, अउ नइ नासे नइ सका, अउ खेत वा सब जतन डारथे। चला, ओसने घर लेके चलत हंव तुँहला। हव ना, हव ना, चला, चला, चला।